गइल बा। अच्छा तो 4 लाइन के एगो शायरी बा रवा कहतनी अपना प्रेमिका ला बहुत ही बुरा न मनिए कि छन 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 कत दम कत गोरी ओहो अरे चांद के काहे लजावत बाड़ू अरे प्रीत के बरखारा है भिजावत प्रेमी के तरसावत लइकवा कहता भैया कैसे कि होठवा तुहार जैसे अब भोर के किरनिया अखिया में प्यार के समाइल दुनिया बिंदिया बुझला ऐसे जैसे चांद सजवले बड़े बिंदिया बुझला ऐसे जैसे चांद सजवले बड़े अब भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े अरे हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजवले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े एक लाइन और जोड़ी अखिया प्यार बोल के किया होठवा तुहार जैसे अब भोर के किरनिया अखिया में प्यार के समाइल दुनिया अरे बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजवले बड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े ओ भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े लेकिन हम कहा कैसे कि भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े या बाकी हमारा तरफ से भगवान हमनी के श्रोता के सही बात फुर्सत से बनौले बाड़े कि हमनी के आप सभी अपन प्यार आशीर्वाद दे लव यू। और ऐसे ही प्यार आशीर्वाद मिले चल देखते हैं श्रीवास्तव साहब क्या बोल रहे हैं ले ले हुआ तब बजावा साहब